कल हमने तीसरा और चौथा अध्याय देखा था, आज पांचवा अध्याय देखेंगे, फिर 5, 6 और 7 तीन अध्याय बोलेंगे और एक एक अध्याय में क्या क्या भाव है ये बाद में प्रज्ञा जी महाराज साहब अपने प्रवचन के द्वारा आपके सामने प्रस्तुत करेंगे। निकाले आप पांचवा अध्याय, करो सुरुवात। श्री मिंदर स्वामी जी महाराज आपरी आज्ञा, भगवान आपरी आज्ञा, गुरु गुरु जी महाराज साहब आपरी आज्ञा। उत्तराध्ययन सूत्र की स्वाध्याय करने की आज्ञा मांगते हैं। अन्नवंसी मोहंसी एगे तिने दुरुत्तरे तथ एगे महापण्णे इमं पण्ण मुदाहरे संति मे दुवे ठाणा अखया मरणंतिया काम मरणं चैव सकाम मरणं तहा बालाणं तु अकामं तु मरणं असैंभवे पंडियानं सकामं तु उकोसेन सैंभवे तत्थिमं पढमं ठाणं महावीरेण देशीयं कामगिद्धे जहा बाले भीसंकुरायिंकुहै जे गिद्धे काम भोगेसु एगे कुडाय गच्छई न मे दिठे परे लोये चक्षु दिठाई मारई हत्ता गयाई मे कामा कालिया जयणा गया को जानई परे लोये अथिवा नथिवा पुणो जनेणं सद्दी होकामी ई बाले पग भई काम भोगानुरायणं केसम संपडी वजई तौ से दंडम समारभई तसे सुथावरे सुय अठाए अनठाए भूय गामम विहिंसई हिंसे वाले मुसावाई माईले पिसुणे सढे भुंजमाणे सुरम मनसम सेयमयंती। गयो न मानो। सिसनागुवमट्टियं तव पुट्ठ आयंकेण गिलाणो परितपई पभियो परलोगस कमाणुपेहि अपणो सुया में नरय ठाणा असिलाणं च जागई बालाणं कुर कमाणं पगडा जथवे अणा तथो वायं ठाणं जहा मे अमनुष्यं आहाकं मे हिं गच्छन्तो सोपच्छा परितपै जहा सागडियो जानं सममिच्छा महापहं विषममगमैनो अखे भगमी सोयई एवं धम्मं वियुकमं अहमं परिवज्रिया बाले मच्चु मोहं पते अखे भगे वसोयई तौ से मरणंतमी बाले संतसई भया अकामं मरणं मरई धुतेव कालिना जिये एयम् अकामं मरणं बालानं तुपवेयं मित्तो सकामं मरणं पंडियाणं सुने हमे मरणं पिस पुण्णानं जहामे अमनुष्यं विपसनमणाघायं संजयानं उसीमौ नैमं सवेषु भिक्षुषु नैमं सवेषु गारिषु नानाशिलागारथा विषमसलाय भिक्षुणो सन्ति गेहि गारथा संजमुत्तरा गारथेय सवेहिं साहो संजमुत्तरा चिराजिनं नगिनेनं जडि संघाडी मुंडिनं नेयानि विनतायन्ति दुःशीलं परियागयं पिंडोल एव दुःशीले नरगाओ न मुच्चै भिकाय वागी हथेवा सुवय कमयि दिवं आगारी सामायि अंगाणी सड्ढिकायेन फासये पोसहं दुवौ पखं एगरायं न हावये एवं शिखा समावने गिहि वासे विसुहये मुच्चै छवि पवाओ गच्छे जख सलोगयं अहजे संउडे भिको दोन्हम अनयरे सया सव दुःख पहिणेवा देवेवा विमहिधिये उत्तरायं विमोहायं जुई मंताणु पुवसो सामायिनायं जखेहिं आवासायं जसंसिणो दिहाउयाय दिमंता समिद्धा कामरुविणो अहुवन्नो वसंकासा भुजो अच्छी मालिपभा तानि ठानानि गच्छन्ति शिक्षिता संयमं तवं भिकाय वागी हथेवा जयसन्ति परिनिवुडा तेषिं सोच्चास पूज्यानं संजयानं उसीमो न संत सन्ति मरणन्ते शीलवन्ता बहुसूया। तुलिया विषय समादाय दया धम्म सकंथिये विपसी जमेहावी ताहा भुयेन अपणा तो काले अभिपे सढिताली समंतिये विनय जलो महरिसम ध्येयम देहस कंखये अह कालमी संपत्ते आघायायम समुसयम सकामं मरण मरई तिन्नमणयरमुनि तिभ्येमि इति अकाममरणिज्यम नाम अध्ययनम समत्तम। छठा अध्याय। जावंत विद्यापुरेसा सव्वेते दुःख संभवा लुपंती बहु सोमूढा संसार मी अनंत हे समीख पंडितम्हा पास जाई पहे बहु अपना सच्च मेसेजा मितिंग धुए सुकपहे माया पियानु सभाया भज्जा पुताय रसा नालम ते मम ताणाये लुपंत सस सकमुन्ना एयमठम सपेहाये पासे समीय दंसणे छिंदे गे भीमसेणे हमच नकंखे पुव संथुयम गवासमणि कुंडलम पसो दास पोरुसम सवमेयं चैताणम कामरुवी भविष्यसि थावरं जंगमं चैव धरणं धरणं उवखरं पच्चमानस कमेहिं नाल दुःखाओ मोहणे अज्जथं सवो सवं दिसपाणे पियाय नहणे पाणी नो पाणी भय वेराओ वेरहे आयाणं नरयं दिस नाय जतनामवी दोगुंची अपणो पाये दिन्नं भुंजे जभोयणं इह मे गेऊ मन्नन्ते अपचखायं पावगं आयरियं वेदितानं सव दुःखानमुच्चै भणन्ता करिन्ताय बन्धमुखपैनिणो वायावीर्यमितेन समासासेन्ति अपयं न चित्ताताय भासा कुओ विद्यानुशासनं विसन्ना पावकमेहिं बालापण्डेयमाणिनो जेके शरीरे सत्ता वण्णेरुवेय सवसो मनसा काय वक्केणं सव्वेते दुःख संभवा आवन्नादिह मद्धाणं संसारमी अनंत हे तम्हा संवदि संपसम अपमतो परिवये बहिया उड्ढमादाय नावकंखे कयाईवी कुवकमख यठाये इमं देहं समुद्धरे विविचंकमुणो हेउं कालकंखी परिवये मायं पिंडस्स पाणस्स कडं लद्धुण भकये सन्निहिं च न कुवेजा लेव मायाये संजये पक्षीपत्त समादायं निरवेखो परिवये एसणा समियो लज्जो गामे अणियौचरे अपमत्तोपमत्तेहिं पिंडवायंगवेशये एवं से उदाहु अणुत्तर नाणी अणुत्तर दंसी अणुत्तर नाण दंसण धरे अर्हानाय पुत्ते भगवं वेसालिये वियाहिये इति खुर्दागनि जहाय संसमुद्देश कोई पोसे जय लयम ओयणम जव संदेजा पोसे जा विषयंगणे तो से पुठे परी उड़े जाय में मोह विउले देहे आए संपरी कंखये जावन आए से ताव जीवई से दुही अह पतमी आए से सिसम छेतुण भुजई जहाँ से खलो रभे आए साए समीये एवं बाले अह मिठे इह नेरयाहुयम हिंसे वाले मुसावाई अधाण में वेलोवये अन्न दत्त हरे तेणे माई कन्नु हरे सरे इठी विषय गिद्धेय महारंभ परिगहे भुंजमाणे सुरम मनसम परिउडे परंदमे अय ककर भोय तुंडिले चियलोहिये आऊयम नरय कंखी जहाय संगय आसनम शयनम जानम वित्तं कामाणि भुञ्जिया दुस्साहणं धनं हिचा। बहु संचिनियारयं तौ गुरु जंतु पचुपन्न परायणे। आए गया ऐसे मरणंतमी सोयई तौ आओ परीक्षणे चुया देह विहीन सगा आसुरी अंधे संभाला गच्छन्ति अवसातमं जहाँ कागिणी हुं सह संहारे नरो अपथमं बगंभुचा राया रज्जंतु हारये एवं मानुसगा कामा देव कामानंतिये सहस गुणिया भुजो आऊं कामाय दिव्या अनेक वासनउया जासा पन्न वोठी जाणी जियंती दुमेहा उणे वासे सयाउए जहाय तिन्नी वाणिया मूलम घेतून निगया एगो थल हरे लाभम एगो मूलेन आगो एगो मूलम पिहारिता आगो तथ वाणियो वहारे वो एवं धम्मे वियाणः मानुसतं भवे मूलं लाभो देव गई भवे मूलक्षेण जीवाणं नरगतिरिखतणं ध्रुवं दुहौ गई बालस आवै वह मुनिया देवतं मानुसतं च जंजे लोलया सडे तोसिये जई होई दुविहं दुल्लहा तसौ मग्गा अध्याय सुचिरादवी एयं जियं सपेहाये तुलिया बालं च पंडियं मुलियन्ते पवेशन्ते मांसं जोणी मेंती जे बेमाया हिं सिखाहिं जेन रागी सुवया कुवेन्ति मानुसं जोणीं कम्म सच्चाऊ पाणिनो जे सुंतुविउला सिखा मुनियं ते ऐक्षिया शीलवंता सविशेषा अदेणा जंती देवयम् एवमदेणवं भिक्खु अगारिं च वेयानिया कहनु जिच्च मे लिखं जिच्च मानो न संविदे जहाँ कुसगे उदगम समुद्रेण सममिणे एवं मानुसगा कामा देव कामानंतिये कुसगमेताहि मे कामा सन्निरुद्धमे आहुए कसहे उम पुरा काऊं जोगक्षेमं न संविदे इह कामानि अतस अतठे अवरजई सोचाने आऊयं मग्गं जम्भुजो परिभसई इह कामानि अतस अतठे नावरजई पुई देह निरोहेणं भवे देवी तिमे सुयं इद्धि जसो आऊं सुहमनुत्तरं भुज जथ मनुषेषु तथ से उववजयि बालसपस बालतम् अहमं परिवज्जिया चिच्चा धम्मम् अहमिथे नर उववजयि धीरसपस धीरतम् सवधम्माणुवत्रेणो चिच्चा धम्म धम्मिठे देवेषु उववज्जयि तुलियाणं बालभावम् अबालं चैव मुनि चैउण बालभावम् अबालं सेवै मुनि तिब्बेमि इति एलयं नाम मज्जणं समत्तम्। आठवण आहे ना? जंग वैधंग वच्चामिनेंग खरंग अचखरंग पयेणं विनयनं जोगेणं घोषेणं सुत्थुदिंडं दुत्थपडिचम अकाले कौ सज्जाओ काले न कौ सज्जाओ असज्जाये सज्जायम सज्जाये न सज्जायम। भणता गुणता विचारता ज्ञान और ज्ञानवंत की आशा न की हो तो तस्मिच्छामि। इस प्रकार हमने आज 3 अध्याय की स्वाध्याय पूरी की है। अब हम